सर्वभूते च्याधेये धृतिरूपे धुरन्धरे ध्रुवे ध्रुवपदे धीरे जगद्धात्री नमोऽस्तु ते शवाकारे शक्तिरूपे शक्तिस्थे शक्तिविग्रहे शाक्ताचारप्रिये देवी जगद्धात्री नमोऽस्तु ते जयदे जगदानन्दे जगदेकप्रपूजिते जय सर्वगते दुर्गे जगद्धात्री नमोऽस्तु ते परमाणुस्वरूपे च द्वनुकादिस्वरूपिणी सूक्ष्मातिसूक्ष्मरूपे च जगद्धात्री नमोऽस्तु ते स्थूलातिस्थूलरूपे च प्राणापानादिरूपिणी भावभावस्वरूपे च जगद्धात्री नमोऽस्तु ते कालादिरूपे कालेशे कालाकालविभेदिनी सर्वस्वरूपे सर्वज्ञे जगद्धात्री नमोऽस्तु ते महाविघ्ने महोत्साहे महामाये वरप्रदे प्रपञ्चसारे साध्वीशे जगद्धात्री नमोऽस्तु ते अगम्ये जगतामध्ये माहेश्वरी वराङ्गने अशेषरूपे रूपस्थे जगद्धात्री नमोऽस्तु ते द्विसप्तकोटिमन्त्राणां शक्तिरूपे सनातनी सर्वशक्तिस्वरूपे च जगद्धात्री नमोऽस्तु ते तीर्थयज्ञतपोदान योगसारे जगन्मयी त्वमेव सर्वां सर्वस्थे जगद्धात्री नमोऽस्तु ते दयारूपे दयादृष्टे दयद्रे दुःखमोचिनी सर्वोपत्तारिके दुर्गे जगद्धात्री नमोऽस्तु ते अगम्यो धाम धामस्थे महायोगीशरितपुरे अमये भावकूटस्थे जगद्धात्री नमोऽस्तु ते।